मिठड़ो साज़ वॻो पए माटी अंदर झेरण जो तुंहिंजो भाकुर भाकुर हो या पन हुयो को हेरण जो। केॾो मिठड़ो साज़ वॻो पए माटी अंदर झेरण जो तुंहिंजो भाकुर भाकुर हो या पन हुयो को हेरण जो। केॾियूं ओखियूं खायूं आहिनि केॾियूं लायूं चाढ़ियूं आहिनि केॾियूं ओखियूं खायूं आहिनि केॾियूं लायूं चाढ़ियूं आहिनि एरमता ही सोलो नाहे हेॾो पंध निबेरण जो तुंहिंजो भाकुर भाकुर हो या पन हुयो को हेरण जो। मोती मोती मेड़े वेठी मुंहिंजी अख जो कम आहे मोती मोती मेड़े वेठी मुंहिंजी अख जो कम आहे तुंहिंजी अख खे कम मिलियो आहे मन कातियुनि खे छेड़ण जो तुंहिंजो भाकुर भाकुर हो या पन हुयो को हेरण जो। तो समझायो पंहिंजे कद का माण्हू थोरो हेठि उॾे तो समझायो पंहिंजे कद खां माण्हू थोरो हेठि उॾे तो काथे समझायो सवड़ आर पेर ढकेरण जो तुंहिंजो भाकुर भाकुर हो या पन हुयो को हेरण जो। हर माण्हू खे सिक लॻे थी पर जो मूंखे छिक घणी हर माण्हू खे सिक लॻे थी पर जो मूंखे छिक घणी याको तूं तावीज़ कराईंदो आहे सिर खे फेरण जो तुंहिंजो भाकुर भाकुर हो या पन हुयो को हेरण जो। ओथर बीत न आहीं प्यारा ताड़ तो ओथर जहिड़ी थई ओथर बीत न आहीं प्यारा ताड़ तो ओथर जहिड़ी थई तोखे वक्त मिली वियो आखिर मुंहिंजो वक्त विखेरण जो तुंहिंजो भाकुर भाकुर हो या पन हुयो को हेरण जो। केॾो मिठड़ो साज़ वॻो पए माटी अंदर झेरण जो तुंहिंजो भाकुर भाकुर हो या पन हुयो